जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला वैभव कलेक्शन में। संगवारी हो, आप मन के लिए फिर से एक बार एकदम ट्रेंडिंग से ट्रेंडिंग नया कलेक्शन लेके आ गए हों संगवारी हो। त्योहारी सीजन के हिसाब से अभी एक से एक बढ़ के फुल स्टॉक आ है, वो भी एकदम यूनिक यूनिक कलेक्शन लेके आए हों आप मन के लिए। ठीक है, तो जैसे कि देख सकते हो यहाँ पे मस्त स्टोन वगैरह वाले ओरिजिनल स्टोन के काम हुए हैं, पाइप वाले। ये साड़ी आय संगवारी हो, ये कपड़ा फेंडी कपड़ा में है, एकर ब्लाउज भी बहुत ही मस्त सेम कपड़ा में मिली। तो चलो ज्यादा देरी नहीं करत हों, आप मन ला दिखात हों सब कलेक्शन मन ला। ये कलेक्शन आज ही आय संगवारी हो। अभी ये कलर काफी ज्यादा वायरल भी चलत है। ये हरे जामुनी कलर के साड़ी, डोला सिल्क के, ओरिजिनल में स्टोन के काम हो है। चलो फिर एला ओपन करके देखथन संगवारी हो। ये आ जाही एकर आंचल, आंचल एकदम बेहतरीन है, बहुत ही यूनिक पीस है, देख सकते हो। दूल्हा दुल्हन मस्त खड़े हुए हैं झाड़ी के पास में है, बहुत ही प्यारा है संगवारी हो एकर पल्लू हा। एमा ओरिजिनल नग के काम होए, एमा ओरिजिनल कांच के नग के काम है संगवारी, देख सकते हो। पूरा साड़ी भर में स्टोन के काम मिलने वाला है, पूरा साड़ी भी हैवी मिलत है आप मन ला, ठीक है। ये देख सकते हो, कपड़ा भी काफी ज्यादा सॉफ्ट है। और ये कोई कोई मन पूछथे कि ये जरी जो है निकल जी का करके, तो नहीं, ये जरी नहीं निकले। एकर पीस देखो आप मन, हाँ, यहाँ से ये जरी ना बिनाए हुए हैं, कितना भी वॉश कर लो नहीं निकले ये जरी हा, ठीक है। अब एकर ब्लाउज दिखा देत हों आप मन ला, ब्लाउज आप मन ला सेम कपड़ा में मिलने वाला है, सेम कलर। हैवी मिलही आप मन ला, है ना। ये ब्लाउज हैवी मिलने वाला है, आगे पीछे दोनों में डिजाइन है, साथ में आस्तीन में डिजाइन मिलही आप मन ला, ठीक है। ये हो जाथे संगवारी हो पहला डिजाइन। और एमा पूरा जो भी, मतलब एमा ओनली यही सिंगल पीस ही कलर आहे, ठीक है। एमा कलर ऑप्शन और पूरा एक जितना भी कलर है ना, सब यही कलर बस हवे। एक ही कलर के ऑप्शन में आए हैं। हाँ, तो एमा आप मन ला एकर कलर चार्ट नहीं मिले, एमा सिंगल ही कलर आहे। अब आप मन ला दिखा देत हों इंस्टाग्राम के सबसे वायरल साड़ी जो है, कौन सा? करवा। करवा और मटकी है। है ना, तो चलो आप मन ला मैं दिखा देत हों करवा चौथ के साड़ी। घूम खाओ, पी खाओ। हाँ? वही दिखा देत हों, है नी? तो संगवारी सब साड़ी के मैं एक एक ही पीस दिखाऊं, सिंगल पीस। कलर बाकी मिल जाही आप मन ला, रखाए हुए है, जो कलर बोलहू तेन, है ना, व्हाट्सएप के जरिए से आप मन ला पता लग जाही। बट आप मन बोलहू ना, जे साड़ी खरीदो कि कोई दूसरा कलर माल के खरीदे, तो ओला ओपन करके दिखा करके, तो पॉसिबल नहीं हो पाए संगवारी, काबर कि सीजन चलत है, ठीक है? काबर कि ये जो साड़ी दिखत ना, सेम वही दूसरा कलर है, देखिए। हाँ, सेम कलर बस आही, साड़ी बिल्कुल सेम मिलही आप मन ला। तो चलो, ये आ जाही करवा चौथ वाले साड़ी, अभी काफी ज्यादा ट्रेंडिंग और वायरल है। काबर की संगवारी हो, करवा चौथ का है, आने वाला है अक्टूबर में तो है। अक्टूबर में हम दीदी बहनी मन ला करवा चौथ हा काफी दिन से इंतजार थे, तो संगवारी वो करवा चौथ के लिए ये साड़ी हा सबसे बेस्ट साड़ी है, एकदम मस्त लगही करवा चौथ के और दाम भी एकदम कम है, सोच से भी ज्यादा सस्ता। हाँ, दाम भी एकदम सस्ता है। और करवा चौथ के दिन पहनबो ना तो थाली वाली पकड़े रहो, थोड़ा अच्छा भी लगथे इस टाइप से साड़ी हा। और सीजन के हिसाब से संगवारी हो साड़ी वाला पहनबे ना तब भी अच्छा लगथे, है ना? तो फटाक से जल्दी से ऑर्डर करो, सोचो मत। काबर की करवा चौथ में अगर आप मन ला पहनना है ना तो बिल्कुल अपन अभी से ऑर्डर कर लो, ताकि टाइम में पहुंचे और टाइम में ला स्टिचिंग करवा के अपन करवा चौथ के दिन ला पहन सको। और ये रहे एकर ब्लाउज, मतलब कि जो कलर के जैसे पाइपिंग आवत ना, ये देखो, ये पाइपिंग आवत ना, वही कलर के ब्लाउज रही एकर। हाँ, सेम कपड़े में ब्लाउज है संगवारी हो, ठीक है। तो ये हो गए सेकंड करवा चौथ के साड़ी, एमा कलर मिल जी आप मन ला, ठीक है। जैसे कि येलो कलर है, गुलाबी कलर है और नीला कलर हेवे, और कौन कौन से कलर? रेड कलर हो गए, है ना, ये सब कलर मिल जाही आप मन ला। और तो अभी व्हाट्सएप करो। नया कलर आहे एमा, ये ब्लू, एक अभी नया ये ब्लू कलर आहे, जेकर ब्लाउज आप मन ला मिलने वाला है मैरून कलर में। एक नंबर कॉम्बिनेशन है। एकर फुल वीडियो आप मन ला इंस्टाग्राम में मिल जी संगवारी हो, शॉर्ट वीडियो में अपलोड है एकर फुल वीडियो हो, ठीक है। ओकर बाद आप मन ला दिखात हों आज मटकी साड़ी जो गुलदस्ता पैटर्न में आए है, ठीक है। हाँ, ये सब तो लगे हैं। ये क्या देखो, ग्रीन। चल ठीक है, दिखा दो। तो ये ग्रीन कलर आप मन ला दिखात हों, ये भी बहुत ही सुंदर और सॉफ्ट कपड़ा में है संगवारी हो। ओरिजिनल डोला सिल्क के हरे, है ना, कोई डुप्लीकेट के काम नहीं है, एमा पूरा फुल ओरिजिनल वर्क है और ओरिजिनल कपड़ा हरे। देख सकते हो एकर स्टोन। और संगवारी हो, आप मन साड़ी ला देख के ही ओकर क्वालिटी ला आप मन पता लगा सकते हो कि साड़ी किस प्रकार से है करके। हाँ, बहुत सारा है ये स्टोन के, देखो एकर स्टोन के काम है, बहुत सारा हो है। ये आही पल्लू में देखो, ठीक है। पल्ला एक बार दिखा तो अच्छा से। पल्ला? ये रहे एकर पल्ला, देखो कितना जबरदस्त लुक आही। गुलदस्ता पैटर्न में है मटकी का। आज आप मन ला दो पैटर्न के डिजाइन दिखाहूं संगवारी हो, ये है ना? एमा मटकी में गुलदस्ता है, एक ठो मटकी, नॉर्मल मटकी वाला भी दिखाबो आप मन ला। ठीक है, एकर ब्लाउज भी दिखा देथों, ब्लाउज आप मन ला फुल हैवी मिलने वाला है। अउ जो कॉम्बिनेशन दे हुए ना, इतना जबरदस्त लगथे स्टिचिंग करे के बाद में। बहुत प्यारा लगथे। ये आही एकर blouse. Heavy blouse. Heavy blouse आने मिलने वाला है, ठीक है। फिर नेक्स्ट। एकर प्राइस पता है संगवारी कितना है? ओनली 1349। सोचो, इतना बेस्ट कपड़ा है, ब्लाउज भी हैवी मिलत है, ओरिजिनल नग के भी काम हो और सॉफ्ट इतना है कि का बताए। एकदम। अरे चुभे उभे वाले नो हरे भाई जरी, एकदम सॉफ्ट जरी हरे। ठीक है, एक ये कलेक्शन हो गए और ओकर बाद एक ठो ये वाला मटकी दिखा देथों आप मन ला। पुराना मटकी, पुराना मटकी, ये मत सोचो भाई कि आप मन के साड़ी पुराना दिखाथे करके। नहीं, नहीं, अभी भी चलत हे, एला बहुत सारा बेच भी चुके हैं। हाँ। और अभी भी चलते। मतलब डिजाइन आप मन ला मैं बताना चाहत हूँ। ये देखो। ये देखो। तो संगवारी हो, देख सकते हो मटकी कितना जबरदस्त लुक आवत हे ये वाला साड़ी के, है ना। और बहुत ज्यादा ट्रेंडिंग भी है, वायरल भी है ये वाला साड़ी है। संगवारी मन ला ये वाला मटकी पसंद आथे और कोई कोई ला गुलदस्ता वाले हा। ओकर कारण संगवारी हो दोनों प्रकार के कलेक्शन आ गए हैं। तो जे संगवारी मन ला गुलाबी, पिंक, रेड जो भी चाहिए, अभी फुल स्टॉक अवेलेबल है। जल्दी जल्दी से अपन ऑर्डर करो, अपन मनपसंद के साड़ी ला बुक करो, ठीक है। ये आही एकर ब्लाउज, उल्टा दे, ये ब्लाउज है। ठीक है, एमा भी आप तेमा भी पूरा कलर मिल जाही आप मन ला, है ना। भर भर के, मतलब कि एमा अपन के पास क्वांटिटी कलेक्शन हेवे, है ना। तो जल्दी जल्दी से ऑर्डर करो संगवारी हो, करवा चौथ में अगर पहने है तो मैं बार बार बोले रही हूँ तीज के समय में कि आप मन पहले से ऑर्डर बुक करो, पहले से ऑर्डर बुक करो। लेकिन बहुत झन संगवारी मन हा वही तीजे के दिन ही ऑर्डर दूं करके बोले। तीजे के दिन ओमन ऑर्डर करे कि 2 दिन में पहुंच जाएगा, 3 दिन में पहुंच जाही, तो नहीं पहुंचे भाई। मैं अभी से फिर से बोलत हूँ आप मन ला, जल्दी से ऑर्डर अभी से ही बुक करो, काबर कि कभी कभी पार्सल के भी काम हरे, कभी कभी लेट भी हो जाथे, कभी कभी हमन 12 दिन के समय देथन, पर 20 दिन भी हो जाथे। बंधेज साड़ी दिखाब। तेकर लिए पहली से बुक करे लगथे, मैं एला बतावत हूँ। तो संगवारी मन ला बंधेज के साड़ी देखा। बंधेज जो में सबसे वायरल साड़ी दिखा देथों, एकर फुल स्टॉक आ गए है, जल्दी से ऑर्डर करहू। ठीक है, अभी इतना दिन से एकर माल नहीं आ पात रही संगवारी हो, अब फिर से आ गए है। जेला नहीं मिल पा रहिस हे ब्लू कलर है, फटाक से ऑर्डर करहू अपन ब्लू कलर के लिए। काबर कि प्राइस के हिसाब से साड़ी एकदम बेस्ट रथे हा, मात्र 1200, मतलब कि 1199 रुपए में ये साड़ी हा तबाही छा आराम से, आराम से, आराम से लेके। दुपट्टा सही कर। चलो, बोल। तो ये देखो, ये आ जाही बांधनी के साड़ी। ये सा बोल ना जी। तो ये आ जाही संगवारी हो बांधनी के साड़ी। ये साड़ी के बारे में कुछ बताए के जरूरत ही नहीं है, काबर कि ये साड़ी सबसे तो हाई डिमांडिंग और एकदम वायरल कलर है, वायरल कलर हरे संगवारी हो। ओरिजिनल गोटा पट्टी के काम है, देख सकते हो, ओरिजिनल हरे कांच वाले। ठीक है, ये साड़ी एकर क्वालिटी भी बहुत बेस्ट होने वाला है। मार्केट में एकर डुप्लीकेट भी आगे संगवारी हो, तो वहां से बच के रहू आप मन ला। 1000 रुपए में मिल जाही। हाँ, तो 1000 के माल है, 1000 ही जैसे रही और 1200 के माल 12 जैसे रही। यकीन नहीं होही तो अगर आप मन हमारे शॉप से, मतलब पास के हो तो शॉप से आके भी विजिट कर सकते हो, ठीक है। पहले देख लो, हाथ में छू लो, एक बाद ले लो। शॉप आए के लिए आप मन ला शीतला मंदिर आए बर लगही और नंबर से अगर जैसे नहीं मिलत लोकेशन तो नंबर से कॉल करके अपन हा लोकेशन पता करे जा सकथे। तो ये आ जाही एकर ब्लाउज, ठीक है, ब्लाउज ये आही और साड़ी ये आही। साड़ी पर छोटे छोटे से ऐसे बूटा बने हुए हैं, ऐसे, ऐसी पूरा साड़ी पर ऐसी बने हुए वर्क आ रही, ठीक है। तो एमा एक रेड कलर है और एक ब्लू कलर है। चल, कलर मन ला देखा फटाक से। ठीक है, तो एक कलर मन ला दिखा देना, ब्लू कलर हेबे, है ना, एमा रानी पिंक कलर मिल जाही, फिर ब्लू, रेड ज्यादा नहीं मिलिस तो फिर दो ही पीस पकड़ के ले आहूँ, जेन ला चाहिए और जल्दी से फटाक से ऑर्डर कर लूँ। चलो, कौन सा दिखावे? तो वो अपन ला एक ठो ये स्टोन वाले साड़ी दिखा दो संगवारी, ओरिजिनल स्टोन के फेंडी कपड़ा है, जेकर फैब्रिक है, ठीक है, कपड़ा एकदम जबरदस्त पीस है एकर। तो संगवारी हो, देख सकते हो कितना जबरदस्त है लुक आप मन के एकर बॉर्डर ले वियर करे के बाद इतना जबरदस्त लगने वाला है, ओरिजिनल स्टोन है रे भाई। एकदम पार्टी वियर वाला लुक दिही। अउ जे मन ला सिंपल साड़ी चाहिए रहिथे ना, ओकर मन के तो एकदम मस्त है। मतलब बॉर्डर बस इसे वाला करके डिमांड आथे ना कभी कभी, है ना? एक नंबर लगही। फुल साड़ी इसने है संगवारी हो, ठीक है, मात्र लेस के काम होही ये साड़ी में, ओरिजिनल। लेस नो हरे, मतलब पूरा स्टोन के वर्क होए हुए हाँ, मतलब स्टोन फूल के वर्क है, वर्क जी, कहे के मतलब है। एकर ब्लाउज जो है सिंपल आही। बस हैंड में बस डिजाइन आने वाला है ब्लाउज में। हाँ, मतलब जैसे ओमा बॉर्डर के काम होए ना, सेम यहाँ पे भी बॉर्डर आही ब्लाउज में। और सेम कपड़ा में एकर फैब्रिक भी मिलही। और कीमत के बात करें तो बहुत कम होने वाला है, स्क्रीन में शो होवत हे, जाके सबसे वायरल साड़ी है, वायरल कलर है। एक जो कॉम्बिनेशन है इतना जबरदस्त है, जैसे कि ये कलर के साथ में ये कलर के पाइपिंग दे हुए ना, ये जबरदस्त लगते हैं। और ब्लाउज भी वही कलर में है, देखो। हाँ। चलो फिर पूरा ओपन करके दिखाते हैं। ये देखो, ये आही एकर साड़ी। फैब्रिक के बात करें तो फेंडी कपड़ा हरे, है ना? और ओरिजिनल नग के काम है संगवारी हो, दूसरा पूछते ना, ये ओरिजिनल नग हरे। ये देखो, रब करे से भी निकलत नहीं है स्टोन हा, है ना? एक नंबर साड़ी है। ये पूरा साड़ी ऐसी प्लेन आही, ओनली बॉर्डर आही और पाइपिंग में जो पिंक कलर के जो काम हुआ है संगवारी हो, पाइपिंग पिंक कलर जो लगे है, सेम वही कपड़ा के एकर ब्लाउज आही। ब्लाउज एकर हैवी आने वाला है, पीछे डिजाइन आप मन ला मिल जाही। ठीक है। पीछे बोलो तो आगे बोलो, जैसे जहाँ पास लगाना है वहाँ लगाओ। पीछे के हरे का? ये हाँ? नहीं, सामने के। सामने के हरे? ये सामने में एकर आही, ये वर्क हा, बट अपन हिसाब से अपन सिलवा सकते हो एला, बट ये सामने के ही हरे। और आस्तीन में ये बॉर्डर मिलही, ठीक है। ये आस्तीन में आही संगवारी हो। और मोर जो मैं पहने रहे हूँ संगवारी हो तीज में, ओकर कलर चार्ट भी आप मन ला मिल जाही। ये वाला साड़ी आप मन बहुत सारा कमेंट भी करे रहे हो, ठीक है, दीदी साड़ी ये वाला मिल जी का करे, तो मिल जी, ये साड़ी अभी अवेलेबल है, ठीक है। तो ये सब साड़ी हा अभी फिलहाल नया स्टॉक में आए संगवारी हो, जल्दी जल्दी से अपन ऑर्डर ला बुक करो। संगवारी हो, आप मन पूछो ना दीदी आपके दुकान कहाँ है, कहाँ है करके, ऐसे तो मैं अपन दुकान के एड्रेस भी बता चुके हूँ। मोर व्हाट्सएप प्रोफाइल के लोकेशन भी ओमा मिल जी, व्हाट्सएप प्रोफाइल में लोकेशन रहथे पूरा घर तक। आप मन सर्च करके भी मतलब मार सकत हो, जैसे गूगल लोकेशन में सर्च मारो वैभव कलेक्शन बिरगांव करके, तो लोकेशन पूरा घर तक के, मतलब दुकान तक के लोकेशन दिखा देही। हाँ, पर मैं एक बार वो बता देता हूँ संगवारी हो, आप मन ला आना है वैभव कलेक्शन में, तो सबसे पहले आप मन ला बिरगांव आना पड़ी। बिरगांव आए के बाद आप मन ला शीतला मंदिर आना है, फिर वहां से आप मन ला पूछना है निर्मलकर किराया भंडार कहाँ पास है, फिर वहीं से ही आप मन ला पूछना है वैभव फैंसी कहाँ है करके, फिर आप मन ला मोर दुकान के पता। सबसे मेन जगह शीतला तालाब हरे, शीतला तालाब के पास। बिरगांव आहू ना तो कहीं जाए के जरूरत नहीं है, मात्र आप मन ला शीतला मंदिर आए के जरूरत है। शीतला मंदिर से ही आप मन आहू, फिर डायरेक्ट पूछो निर्मलकर किराया भंडार कहाँ है, फिर वहीं से ही आप मन ला मोर दुकान के पता मिल जही। और शीतला मंदिर है ऐसे छोटे मोटे जगह ना हरे, बहुत फेमस जगह है, सबसे फेमस जगह है। आप मन ला ढूंढे में कोई मतलब दिक्कत नहीं होय। हाँ, तो संगवारी हो, फिर से मिलहूँ एक नया कलेक्शन, नया आर्टिकल, नया डिजाइन के साथ में। तब तक के लिए जय जोहार।